भाई, काय 2000 ल तिही चोराए हस ना, तोला मारे बर अब्बड़ खोजत हे। सही सही बता दे भाई। खुशबू, हव, मिही चोराए हंव, लेकिन मैं ये सबला हमर घर के भलाई बर करे हंव। पढ़े लिखे हंव किथस ना, एको दिन न्यूज देखथस, देश विदेश में कतना युद्ध चलत हे भाई, ईरान अउ इजराइल के बीच झगड़ा चलत हे अउ रेट ह इंडिया में बाढ़त हे। गैस सिलेंडर के रेट बाढ़ गे, पेट्रोल डीजल के रेट बाढ़ गे, यहाँ तक कि लकड़ी छेना के रेट ह घलो बाढ़ गे हे भाई। कोनो दिन में घर में जेन सामान यूज करथन, ओकरो रेट ह बाढ़ जही, तेकर सेती सामान ला पहिली लान के रख दे हावंव। शाबाश बेटा। माफ कर दे भाई, दे मैं रख देता हूँ, तोर बर चाय बना के लावत हूँ। अउ चाय ल थोकन मीठा बनाबे। लेकिन एक सेकंड। अरे बाप रे, ये खेला है। भाई। या चाय अतना जल्दी बन गे? छोड़वा नहीं तो। वो दाई। लो, आज बने करा, लेकिन मोर बर मउहा खा चपट हा। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था।